माई रे माई, अरे गोड़ में दर्द कबर गइल हो दादा, दौड़ो दौड़ो। अरे बियाह शादी का काहे कि गोड़ में हाथ ना बथे दुखा। का जाने कौन ये कि पूड़िया खीरिया बना दिए उसके भी बनौते भी समझ में नहीं आवा। कौन के तनी दूधवा रख दिए रे पनियावा खातिर के त कुल बना दिए उसकी का कोलस बोलाई कि का करी देख का बनाओ तो खिसी पे करी ताव गोड़ बथा तक तनी बना लेबे त इने कत की आके मिस देई जानते कि हम भार दें कि हम तनी चल देनी ढेर त हमर बथे लागल गोड़ में। कब कोई नहीं गांव में से कोई अरे बाप हो बाप, अरे मत पूछ हमारा गोड़ इतना बथा गोड़वा भी दुखाए लगल। अरे थोड़ी देर धीर धरे नौकी पतैया से दबाए काहे अब छोड़ देबी का तू ना मिस अभी अभी कहाँ कहे तनी मम्मी जी के हम छोड़ दे आ कहत रहे ना कि पूड़िया को दलिया के 1 किलो दलिया लो 1 त ना बनी जी दौड़ दे कि ना दी दे दो पुड़िया पूछो तनी आ सुनी दवा रखल हो गिलस के मैं कहूं तो रखले मानी लेकिन ये कह सोचतानी कि इतना तक नहीं हम आगे के होखब त अगर आई होखब कि नहीं जितना छोटकी आगे के नहीं मन ओकरा के मोह बता रहा के मोह नहीं के ना ये जनता केहू देखे गइल है काहे अरे राम अरे कनिया अरे 4 बजे के जब गइल उनकी नींद आता है दादा हमार खुद लागत है कहतनी कि आबे गोड़ हाथ खूब पिराए लागल दुखाए लागल ना हां कोई देखिए का करत रही जा कोनो काम न करिए पहले मम्मी जी के गोड़े अरे दबाई बोल दे बड़ी जत का करत रही जा बोलत बबुआ के दूध पियावतिया भौ जाइए जनते बानी कि तनी कम दिन में कहे त लसगर गस करिए तब घौ कुत्ती दीदी को फिर अपन बात बतियाओ तरी ओ कहां बनी बचिया का फुआ बानी उनकी जी में कोनो काम ना रहला काजी हम बाग पायल का दिया गइल बाटे त कहतड़ी कि उनका पहला मोट बा हमर पतिल बाटे वहींगा ने करेली वहींगा ने जे देला ओकरा के आदमी वहींगा ने बतियावेला ए छोटकी अपन लड़का के बियाह में का देले लड़का के ना बियाह कइलो सोना के सामान ना देवे के चाहिए त एगो नोकिया मोबाइल किन के दिहली तो उससे का हो ऊपर खुश बढ़िया छागल देल बन त आ छगल मिलल बाटे त कहतड़ी कि हमके मोट देले भैया आ जाए तो हो ननद के लोग के केतनो दे दना त पेट भरे वाला नहीं के जिंदगी भर हो जाए के शिकायत बतिया के हम त अपन नियर सबके सोचे नहीं आ कहते न कि आएगो बात और याद रख ले चाची जी लोग के लंगे न तो बैठे देवे करे छुटकी के सामने ठीक न आने आगे पीछे तारा देखे सुने के बाद तू देखिए सुनी हो भले दुई आदमी जाके उनका उतार के लिया जाए मंजूर बा लेकिन केहू के जाए ना देवे लंगे ना के ऊपर भरोसा बाटे केहू अच्छा तो अच्छा मार दे कहले नहीं उनी कुछ कह दे त जानता नहीं हमारी नैहर हो हमारे भौजैया के सजीली के रमेश भाभी के कोखिए मार देले तो बड़ी 2-3 साल पर जाके देखाओ सुनाल गला त जाके एगो लड़का भइल हवे भइल न तब का जानतर वो कितना पैसा रुपया लागल ह तब हम चीज से बड़े हमनी के 2 आदमी उतार देबे के हम ही काफी बानी हम दुनिया भर के पतो उतारे जाई हो गावे जाई हमार पतो दूसर के उतारी ऐसा कोनो बात नहीं खे अक्का जनी कबली है जा आ वो सही के देवा तर न हम जा गेल बाटे हम गइल बने हम त घर और अरे के ताबरे गोड़वा पथा ताटे अरे अपा हो जी ना दे अरे माई हो माई अब हम तनी सूत अब आ जाए ना तो छुटकारा दे एक दिन हम खूब घर त भर दिन सूत का सुत अभी कपड़ा इसका ना पूछ आई कहां लेवेलन से का करन से जाबती आ जा दी फोन का करी कुल तैयारी कर जा थरिया में लोड़ा चाउर आए तो कुल अरे उंगली ना पड़का हो जतनी कुछ तैयारी करता हां तैयारी करके रखले रह आ तने मोटा गिरे माई तो भूखे पिया से बुझा सके मर जान चल जाई ये ना बाटे हो वो तो ही आदमी उतारी तो ना थकी तो कहिए थकी चली हम देखिए तू करी कट हमनी के गड़िया पहले ही छोड़ के हमें छोड़ देना जा आगे अपने भाग गइल जा पता ना कहां चलो हमने को तो जीत कर जो पहले ही पहुंच जाइल जा सुनो घर में जा तो ना माई बिया एगो भौजाई बिया जे गने कहिया जा ऊ गने तू करी ह ठीक ना मैंने गेटवा के बाहर में कुल समझा देब का भीतर लिया के चल नहीं हम समझाओ अल्लाह घर आ गेल बा कोनो दिक्कत थोड़ी बाटे तो चल नी भीतर आ हां चल भीतर आ जोन बती हम कहत तू तो के सुनात नहीं खे ना सुना त जी एगने काहे मन 24 घंटे एकदम नौसे में ना रही तो आके सजले रहब ना तब बदवा में तू पछताए के पड़ी आ गेट हाँ। खुलल बाजी पहले ही से ना अच्छा। लगा कि इंतजार हाँ, करत नहीं जावन फोन कइले रहनी चलो चल कट कर हां अब मन से रहल जाला बन कत तोड़ी जा देखो हमार एगो भौजी बिया आता मेंटेरिया आइयो गुस्सा करेले जीवन कही तेवन करियो देखो तो आके जब तक ले माना कि
अभी नया नौर दुल्हन बारू ठीक न माने हमारी पे विश्वास नहीं है काया जे ना विश्वास बाटे जेवन कहिया जे तेवन कर पाए ई ना कि अब साने में रहो तो हम ना करब हो मम्मी हम ना करब हो भौजी ये गने ना ये गने बात नहीं है ठीक न कभी भी हम ना कहबा संगे संगे करवाए देखब ना आपका सर कभी भी ऊंचा रही उहे न बतिए बाटे हर बार आ देखो हमर माई के ना बहुत भोला इंसान है ओके तेल लगई हो बहुत अभी वो सोतले पे खुश रहले ठीक बा आ टाइम से तनी खाना देबे जलिए का आ काहे ना गोड़ दबाई बा टाइम से खाना दे जगन हमार मातारी होए गने वो मातारी है बस हमके घर में आदमी की एगो माई बाप छूटेला त एगो माई बाप मिलेला ना ना सही बात है देखो बस हमके इतने चाहिए घर में बस सुखी परिवार कबो हम दुखी परिवार हम ना देखल चाहिए ना बस इतने बा ठीक बा ना आपको हमेशा मन जितना आपका श्रद्धा बना पूरा पूरा कर देबो अरे चलो कोनो बात नहीं के अब चलो चलल जा चलो आए माई रे अरे अंदर में आएंगे के अंदर बा दुआरी पर ना चल जाला अरे तहे दुआरे पर ना बहरी दिल पर अच्छा चलो ठीक है बात अंदर आए आए माई रे अरे अंदर में आएंगे के अंदर बा दुआरी पर ना चल जाला अरे तहे दुआरे पर ना बहरी दिल पर अच्छा चलो ठीक है बात अंदर आए गोड़ लगे तनी माई सादा सुहाना लागे भगवान ताला के बने रहो काहे इतना लेट हो गेल बबुआ अरे का कहे माई ओइला जा बाबूजी ओइला हां फोन करलन जा भी हमनी के मोटरसाइकिल पर बैठा सामान लगात के रहल हवे आ गोठाई चट्टी पर रोक देला जा तो ई कह के हमनी के पहले चली नहीं है जा लिया बा हो लोढ़ावा गीत गाओ कौन गीत है तुम्हें पता है भारी भारी लोढ़ावा ले ले आमा बाड़ी खाड़े हो खोला बाबू पलकी के वड़िया मंगिया बोहार भी हो खोला बाबू पलकी के वड़िया हाथ के सिनोर भारी भारी लोढ़ावा ले ले आमा बाड़ी खड़े हो खोला बाबा पलकी के बड़िया मंगिया बोहर भी हो खोला बाबू पलकी के बड़िया कैसे में खोली आमा पलकी के बड़िया हो मोर जागे ओला रल बाड़ी सास जी के दियावा हो मोर जागे ओला रल कार बबुआ ढेर दही खा लेलो का सासु मखिया देली हां रे माई हाथ के सिनोरवा ले ले आमा बाड़ी खाड़े हो खोल बबुआ पलकी के बड़िया मंगिया बहार भी हो खोल बबुआ हाथ के सिनोरवा ले ले भाभी बाड़ी खाड़े हो खोल बबुआ पलकी के बड़िया मंगिया बोहार भी हो खोलो हाथ के सिनोरवा ले ले आमा बाड़ी खाड़े हो खोला बचावा पालकी के बड़िया मंगिया बोहार भी हो खोला बचावा पलकी के बड़िया कैसे में खोली आमा पालकी के बड़िया हो मोर जागे ओलरल बाड़ी सासू जी के धियावा हो मोर जागे ओलरल बाड़ी लौकनी तू लगा धरे हाथ में सिनोरवा ले ले भाभी बाड़ी खाड़ हो खोल बबुआ पलकी के बड़िया मंगिया बोहार भी हो खोल बबुआ पलकी के बड़िया कैसे में खोली भाभी पलकी के बड़िया हो माई राम के ओंघाई लगता अच्छा बुझा तनी कि वहाँ ही लागत बाटे
हड़ काने हुआ चले हर जोत के जामल रे धीरे धीरे मोरा बच्चा चलस आ पति साहेब के जामल रे हड़ बड़ काने हुआ ए बबुआ दुल्हन के कह न के तरह न के चल हो न के चल ए दुल्हन न के चल ए कने त न के चल कना हेने करी ना नइखे नवत ए राजा जी नइखे नवत ए राजा जी नइखे नवत आ नैहर के घूमल का देहिया नइखे न एक आप देखभाल कर आ कुल जौन लागेला कुल का कहल जाला गुरखा गुरवानी का दुका कुल खियाव पियाव हम ये के हूं तो ये लेके आओ तनी अभी हां बैठा रखा कहो चप्पल निकाल दी का जी गोड़ा दुखा निकाल दो तन देख लेना मैंने जब सदिया होता काहे देखले ना रे काल ना देख ली एक तो तब से पहले मन जागल बटे हमार अरे बाप रे बाप मन में पता ना कहां गई है कट ये तनी है घुंघटा हटावा ऐसे कैसे हटा दें जी कुछ मुंह दिखाई ना देव का अरे भाई दिया जी कोनो बात नहीं खे दिया जी उठाव धीरे धीरे घूंघटा अरे हटाइए बोलम जी दे कुछ चिन्ह मुँह दे खाइए बोलम मिल जाई तो आके चिन्ह मिल जाई का चाहे तू बोला जौन आप खुशी से दे दे हम ले ले नहीं कुछ तो होई ना कुछ बताओ का बा लेकिन ऐसा बताइए ना कि जिंदगी भर हमके दू तरिए झुमका बनवा देना बे तो ऊ कौन बात बा 10,000 रुपया लागी बनवा दे ठीक बना तो जल्दी बनवा दे तब ना पहिरब अरे हमारा तानिया कितना प्यार से हमारे मेहरारू मांगती है ठीक है बा कोनो बात नहीं के हमन के बैठा के कहाँ चल गई नहीं जी मम्मी बैठा के अब चल गए नहीं का दिक्कत बेटे अब मन अच्छा के मैंने बोल बतिया ली हम हां लजिया से मार लगी अच्छा मम्मी आपका कितना समझदार बनी ना अल्लाह हुए ना समझदार भी है भोला इंसान है जेंगन कहीं होंगे ना रहिए ठीक ना आप तन जाते नहाए रहे ठीक बा हां जी हां एज रहिए माई हमार बुलाई तो भैया ठीक ना तो कहीं घर से भागत नहीं का ना ना जय हट आई लखो खा दिया ई माला फेंक के हमारे ऊपर गई मिला तो हमको पहने बतावा हमारे सास कितना बढ़िया मिले बढ़िया में बैठा कितना बढ़िया से अब आगे भगवान जानस कि का करिया जा के गने रहिया जा आ हम तो भगवान से कहते नहीं है भगवान जी मिल मिला के सबके उ रहे आ जिगने हमार सास बाड़ी ना उनको बहुत सेवा करब हम मर्द के गने कहत रहना सिखावत पढ़ावत रहना पहले ही से अरे ऐसन बात नहीं है ठीक ना इतना तो माने पागल है लेकिन इतना ना पागल है कि हम तोहर बतिया ना समझब आ तोरी माई बाप का सेवा ना करब पता ना केनी गोइली है जा आ जाए तो उनका फर्ज रहला समझाला मर्द तो समझेबे ना करी आ तबे से आइल बनी हम पचर तबे से बोलत तनी कोइहा जाना कि रोवत गावत नहीं के तनी शुरू नहीं तबे ना कोइहा जा कि मुंह में बिया माई बाप का याद आवत होई हो गए नीक नहीं खेला खाली दिन रात मन करता ना कि रोल करे एगो तो कल में काम ले आ देना शाम के नीक नहीं खेला जाते नहीं भौजी से बतियावे हेलो हेलो गोड़ा तो नहीं होगी खुश रही काल चल बा ठीक हो हाँ जी छिना रोवत तनी रोले खातिर नीक नहीं के लागत हो मन कर तो कि भाग जाई का करम जी औरत जल गनी घर झन झन करत बुझाता ते कि झुनझुना बाजता के निले ये भाभी नीक नहीं के लाता और न लिया भैया के भेजा माई अब बताई हमनी के रहते तो कोई जरी गावा हो छोटको का करतल खाना में कहीं नहीं बुझी
के मन नहीं के करत भौजी दस तन बतिया ले। हेलो हेलो गोल तनी भौजी। खुश रही के? अरे तनी अच्छा काजी होती कौन है कि कुल ठीक बाटे। अब का टेंशन लेता हो जाता है, हमारे घर के मेहमान हो गई, हमारे घर के परिवार न हो गई। हाँ जी बुची, लेकिन हमने के तनको निक रही है कमाई तो एकदम रोत बुझा ए भौजी केहू का खेती केहू का बेटी पढ़ती रहल बा कि रही है कि केहू राख के गुजारा कर लेई। हम ही कहत रहनी हां सुनी जी कह तनी तनी अब जानम की रौरे छोट बहिन है तनी बिया के अरे ई का कह देलू ए भौजी चीज आई करे बनावे तो करे तो मने अरे अबे हम जिंदा आ कहतै न कि ए भौजी ई कहतनी कि तनी कह द कि खाना उना खाइल कर लेके आतै त खनवे नहीं की करत खइए न त अलम के कौन चीज से होई। लगाओ फोन करी तो आ बोला हम सुनाओ दे बुझब जी। हां भाभी ये छिना चानी काटे के भाई बरा खाई मने तो हाउ के खूब मजाक निक लगला ना। बखर जइया हमनी कह रहे तो कैसे मार कूदत रहनी। हां अब ठीक बा भाभी सब बात ए भौजी ठीक बा अपन हेलो हेलो सास के दोनों बड़ा गोड़ दे दिन लोग के मिसल करो। अच्छा रख दे। देखो तार भौजी कितना हंसमुख बड़ी हो पूजा की मन कहतड़ी कि सास के या देवरानी के जेठानी के गोड़ मिसल करिए आ कहते न कि वो बात कहतन तो के कौनो जने है जब मुंह देखे त अपन मुंह मत देखिए जल्दी ए जब कोई को तो नहीं बड़ी सो जल्लू तो आपे न द्वारा रहो अपने चचिया ससिया ससुई कुल दीदी दीदी असुत गनी का निक ना लागत रहे तो चले नहीं आ दी तेल लगा दी अरे गोड़ा भागो में जा असी हराई बनी है आप अरे भागो छोड़। अरे माई हो माई अरे से हराइल बन तो बियाह शादी में आदमी से हराला हो जा सुता जा। अन्ना रह देना तेने गोड़ा। अरे पागल ठीक बोलो न तो उनका खिसी आज वो के देखो हमें दे देंगे नहीं खीते लो लगाओ खाना खाई है दीदी। हाँ खाना खैनी है तू खैलू है ओ गने ना हो ओ गने तू खाला ये हम दबा अरे पागल तो जगह सोच जा पागली वहाँ ला तो जगह लगा ले ना जगह का से वहाँ ला बताते का करबो हो आखे लाग गई कोनो बात नहीं के तू जा सुता जा हम ना खिसियाई सोचा तो खाना खा लेनी ना। हाँ यहाँ का चढ़ल चढ़ल भइल बाटे एकदम सने। नमस्कार प्रणाम पूरा भोजपुरी समाज के कोर छुकोड़ लातन हम सोनी सुमन और आगे पूजा जी बताइए। नमस्कार प्रणाम हम पूजा और देख लीजिए हमनी का के गने गोतनी गोतनी प्यार देखौनी हो जा वही गने आप सब भी सास ससुर का सेवा करब और जैसे जेठानी बाड़ी या दियादिन बाड़ी तो आप लोग भी मिल मिला के रहब जा झगड़ा लड़ाई मत करब जा। हमनी का वीडियो बनावे के ये संदेश रहल हवे और देखिए जा हंसी खुशी परिवार अच्छा लगेला और ये वीडियो आप लोग के अच्छा लगी तो दिल से लाइक करम जा शेयर करम जा और कमेंट में बताएं जा कि वो सबके हमने की वीडियो कैसा लगल और ये वीडियो से लेते हैं जब विदाई अगले वीडियो फिर मिल जाए तब तक बाय बाय।